अस्सलाम वालेकुम। महमद सिटी में टूर बाबाला बोलो 12 इमाम 14 मैसूम पार नंबर 7 जंहिंजे करे हिन हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जी जान जी हिफ़ाज़त जे लाइ पंहिंजे सॼे कुटुंब खे शोएब अबी तालिब में मुंतक़िल करे छॾियो ऐं हर तरह हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी जान जी हिफ़ाज़त फरमाई। घणनि ई कोशिशुनि जे बावजूदि जॾहिं काफ़र हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे क़त्ल जे साज़िश में नाकाम थिया त हिन शोएब अबी तालिब में मुआसिरो करे छॾियो। इहो मुआसिरो एतिरो सख़्तु हो जो खाधे पीते जूं शयूं बि शोएब अबी तालिब में न पहुची सघंदियूं हुयूं। तारीख़ूं लिखनि थियूं त 3 सालनि ताईं जारी हिन मुआसिरे दौरान अहिड़ो वक़्तु बि आयो जॾहिं ख़ानदान बनी हाशिम जे फ़र्दनि खे वणनि जा पन खाइणा पिया। इहो इंतिहाई अज़ियतनाक वक़्तु बीबी ख़दीजा अलैहिस्सलाम ऐं जनाब सैयदा अलैहिस्सलाम जिन शोएब अबी तालिब में गुज़ारियो। शोएब अबी तालिब में ई सैयदा फ़ातिमा ज़ुहरा अलैहिस्सलाम खां खीरु छॾायो वियो। उन ई ततल रेगिस्तान में ॻाल्हाइणु सिखियो। उते ई हिन पंधु करणु सिखियो ऐं उन तकलीफ़ुनि ऐं मसाइबनि सां लिबरेल दौर जनाब सैयदा अलैहिस्सलाम जे मैसूम रूह ते तमामु गहरा असर छॾिया। उन अज़ियतनाक माहौल में जॾहिं जनाब सैयदा जिन जी ॼमार 5 सालनि जी थी त शोएब अबी तालिब जो मुआसिरो टुटो। ख़ानदान अबू तालिब अलैहिस्सलाम खे पंहिंजे घर ॾांहुं वापसि मोटणु नसीब थियो। आज़ादीअ जी नेमत, खाधे पीते जे शयुनि जी फरावानी ऐं पंहिंजे घर में आज़ादीअ सां रहणु सैयदा फ़ातिमा ज़ुहरा सलामुल्लाह अलैहा जे लाइ नए माहौल जी हैसियत रखंदो हो ऐं उन नए शुरू थियल ज़िंदगीअ खेसि ख़ुशी ऐं मुसरत जो अहसासु अता कयो। पर ख़ुशी ऐं मुसरत जा उहे ॾींहं वधीक देरि जारी न रही सघिया ऐं 8 महीननि जे अरसे में ई खेनि पहिरीं हज़रत अबू तालिब अलैहिस्सलाम जे वफ़ात ऐं पोइ कुझु ई ॾींहंनि बैदि पंहिंजी वालदा माजिदा जे वफ़ात जा सदमा बर्दाश्त करणा पिया। उन्हनि रहलतुनि न सिर्फ़ु जनाब सैयदा खे इंतिहाई रंजीदा कयो पर हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन खे बि उन्हनि रहलतुनि सबबि सख़्तु सदमा रसिया जंहिं सबबि संदनि घर मां ख़ुशियूं त ॼण मोकिलाए वयूं। हिकु तरफ़ उहे अंधोनाक ग़म त ॿिए तरफ़ काफ़रनि पारां हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन खे बार बार अज़ियतूं ॾियण वारनि वाक़िअनि 5 सालनि जे जनाब सैयदा अलैहिस्सलाम जे मैसूम दिलि ते ॾाढा गहरा ऐं ॾुखोईंदड़ असर छॾिया। जनाब सैयदा अलैहिस्सलाम कॾहिं काफ़रनि खे हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे शान में गुस्ताख़ी कंदे ॿुधंदी हुई, कॾहिं हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन खे काफ़रनि जूं अज़ियतूं बर्दाश्त कंदे ॾिसंदी हुई त संदसि रूह तड़पी उथंदो। शरह इब्न अबी अल हदीद जे मुसनिफ़ लिखे थो त हिकु ॾींहुं हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन मथां घटीअ मां लंघंदे हिकु मुशरिका किचिरो उछलायो। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन हिन खे कुझु बि न चयो ऐं वापसि घर मोटी आया। सैयदा फ़ातिमा ज़ुहरा सलामुल्लाह अलैहा जॾहिं पंहिंजे पीउ खे उन हालत में ॾिठो त पीउ जे इस्तक़बाल लाइ डोड़ी आई ऐं अश्कबार अखियुनि सां पाणी आणे पंहिंजे नंढनि ऐं मैसूम हथनि सां पीउ जो मथो धुआरायई। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन खेनि रूअंदे ॾिठो त तसली ॾींदे फरमायाई त मुंहिंजी शहज़ादी न रो, अलाह ताला तुंहिंजे पीउ खे दुश्मन जे शर खां महफ़ूज़ रखंदो ऐं कामयाबी अता कंदो। तारीख़ में अहिड़नि बेशुमार दिलसोज़ वाक़िअनि जो ज़िक्र मिले थो जिन खे ॾिसी जनाब सैयदा अलैहिस्सलाम सग़ीर सनीअ में पंहिंजे पीउ जी मदद जे लाइ ईअं डोड़ंदी हुई जीअं का माउ पंहिंजे लुक़्ते जिगर जे लाइ डोड़ंदी आहे। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन पंहिंजे हामी ऐं मददगार चाचे हज़रत अबू तालिब ऐं बीबी ख़दीजतुल कुबरा जे रहलतुनि खां पोइ 3 साल मके मुअज़्ज़मा में रही उन्हनि हालतुनि जो मुक़ाबिलो कयो। जॾहिं हुकुम ख़ुदा वंडी थियो त 63 साल मके मुअज़्ज़मा खां मदीने मुनव्वरा ॾांहुं हिजरत फरमायाऊं। तारीख़ूं लिखनि थियूं त हिजरत जो वाक़ियो पहिरीं रबियल अवल सन 1462 ते पेश आयो ऐं हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन 12 रबियल अवल ते मदीने मुनव्वरा पहुता।
हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन हिजरत करण बैदि हज़रत अली अलैहिस्सलाम जिन 3 ॾींहं मके मुअज़्ज़मा में रहिया ऐं जिन माण्हुनि जूं अमानतूं हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन वटि रखियलूं हुयूं उहो खेनि मोटाइण खां पोइ चोथे ॾींहुं बीबी फातिमा सलाम अलैहिस्सलाम बिन्त असद, बीबी फातिमा ज़ुहरा अलैहिस्सलाम, फातिमा बिन्त ज़ुबैर, उम्मुल मोमिनीन जमानता बिन्त अबू तालिब, उम्मे ऐमन अलैहिस्सलाम ऐं ख़ानदान बनी हाशिम जे ॿियनि ख़वातीन खे महमलुनि में सवार करे मदीने ॾांहुं रवाना ॾिया ऐं मदीने खां बि मेल परे मकाम कुबा ते अची पहुता जिते हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन क़याम फरमाए रहिया हुआ। 14 सितारे जो मुसनफ़ इब्न खुल्दून जे हवाले सां लिखे थो त हज़रत अली अलैहिस्सलाम जिन मकाम कुबा ते पहुता त ख़वातीन उठनि ते महमल में सवार हुयूं ऐं हज़रत अली अलैहिस्सलाम उन्हनि जे अॻियां प्यादा अची रहियो हो। संदसि पेर सुॼियल हुआ, उन्हनि मां रतु टिमी रहियो हो, जंहिंखे ॾिसी हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जे अखियुनि में लुड़क भरिजी आया। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन 14 ॾींहं मकाम कुबा ते क़याम फरमायो ऐं पोइ सभिनी गॾिजी 16 रबिउल अव्वल बरोज़ जुमे ते मदीने मुनव्वरा में दाख़िल थिया। अल्लामा फ़ोक हैदर बलग्रामी सीरत नबूया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे हवाले सां लिखे थो त मदीने में पहुचण ऐं मस्जिद नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी तमीर खां पोइ हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन मस्जिद सां लॻोलॻ पंहिंजे अज़वाज जा घर तमीर कराया। सैयदा फातिमा ज़ुहरा पहिरीं बीबी टोडा अलैहिस्सलाम सां गॾु रहंदी हुई, पर जॾहिं बीबी उम्मे सलमा अलैहिस्सलाम हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे निकाह में आई तॾहिं खां जनाबे सैयदा अलैहिस्सलाम जी निगाहदाश्त ऐं ख़िदमत गुज़ारीअ जी ज़िम्मेवारी बीबी उम्मे सलमा अलैहिस्सलाम संभाली ऐं खेनि हक़ीक़ी माउ जो प्यार ॾिनाई। नूरुल अनवार शरह सुफ़े सजादिया में आहे त हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन फरमाए चुका हुआ त मुंहिंजे धीउ जो कफ़ोखाना आज़ाद ख़ुदा खां सवाइ को बि नथो करे सघे, पर उन जे बावजूदु जॾहिं जनाबे सैयदा अलैहिस्सलाम जिन सने बलूग़ियत खे पहुती त संदन रिश्ते जे लाइ पैगाम अचणु लॻा, जिन में किन साहबनि जा पैगाम बि शामिल हुआ। कनज़ुल अमाल जुल्द नंबर 7 ऐं बजारुल अनवार जुल्द नंबर 10 मूजिबि हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन उन्हनि पैगामनि ते मुंहुं फेराए छॾियो ऐं फरमायाऊं त फातिमा अलैहिस्सलाम जी शादी ख़ुदा जे हुकुम मूजिबि थींदी। उन बैदि जॾहिं हज़रत अली अलैहिस्सलाम दरख़्वास्त कई त हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन पंहिंजे न्याणीअ खां संदसि मर्ज़ी मालूम कई। अल्लामा मजलिसी बजारुल अनवार में लिखे थो त हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन ॾांहुं हज़रत अली अलैहिस्सलाम जे शादीअ जो पैगाम महमूद नाले फ़रिश्तो खणी आयो। बज़ाइते रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो मुसनिफ़ ख़साइस नसाई मुंतख़िब कंज़ुल अमाल ऐं रियाज़ुल नज़रा जुल्द नंबर 2 जे हवाले सां लिखे थो त हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन फरमायो त अगरि अली अलैहिस्सलाम पैदा न थिए हा त फातिमा अलैहिस्सलाम जिन लाइ कफ़ो न हो। वली में वेलमी उम्मेल मोमिनीन बीबी उम्मे सलमा खां रिवायत आहे त जॾहिं हज़रत अली अलैहिस्सलाम जिन ख़वाज़गारीअ जे लाइ आया त उन ई वक़्तु हज़रत जबरील अलैहिस्सलाम हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ख़िदमत में हाज़िर थी पैगाम पहुचायो त फातिमा अलैहिस्सलाम जो अक़द अली अलैहिस्सलाम सां अर्श ते कयो वियो आहे, बसि नूर खे नूर सां मिलाए छॾियो। वेलमी फिरदौस अख़बार में अब्दुल्ला बिन मसूद खां रिवायत आहे त मुरसल आज़म फरमायो त बतहक़ीक़ परवरदिगार अज़्ज़ व जल मूंखे हुकुम ॾिनो आहे त फातिमा अलैहिस्सलाम जो अक़द अली अलैहिस्सलाम सां करियां।